आज मैं हर आप मन बर लेके आए हौं कतरा यानी कि खरवस के रेसिपी। त कोन कोन ला खरवस बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ जे संगवारी मन एला नइ खाए हो, ओमन जब एला चखहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू संगवारी हो, काबर कि एकर स्वाद के आगे सारा जो मिठाई हे वो फेल हे संगवारी हो। एत्ते ज्यादा एहर स्वादिष्ट लगथे। अउ एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे, बिना कोई ताम झाम के। त आज भी गांव मन में जब भी गाय हर बच्चा ला जन्म देथे, त पेउस दूध ले कतरा जो हे वो बनाए जाथे संगवारी हो। पर शहर मन में पेउस दूध जो हे वो नइ मिल पाए, ओकर वजह से शहर के मन धीरे धीरे हमन माटी के व्यंजन ला भूलत जाथे संगवारी हो। अउ ये हर हमर छत्तीसगढ़िया मन के मिठाई हे संगवारी हो। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ आज कतरा के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कतरा बनाए बर मैं हर इहाँ ये 1 किलो पेउस दूध लेहे हौं संगवारी हो। एहर गाय के पेउस हे। त आप मन गाय भैंस दूनों के पेउस दूध के कतरा बना सकत हो संगवारी हो। अउ अब सबले जरूरी बात आथे संगवारी हो कि आप मन ला कभी भी पेउस दूध के डायरेक्ट कतरा नइ बनाना हे, नइ तो ओहर बहुत ज्यादा कड़ा हो जाथे। त ओकरे बर एला मुलायम करे बर एमा दूध मिलाए जाथे। त इहाँ मैं हर ये 2 ग्लास के करीब एमा दूध डालत हौं संगवारी हो। त जब आप मन पेउस में ऐसे दूध डाल के मिलाहू ना, त एकर ले आप मन के कतरा हर बहुत ही नरम बन के तैयार होही। अउ अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार शक्कर। त मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हो संगवारी हो, पर एमा थोड़े से जब आप मन ज्यादा शक्कर डालहू ना, तभे एकर स्वाद आथे। त शक्कर के जगह आप मन गुड़ के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अगर आप मन ला गुड़ वाला कतरा के रेसिपी देखना होही, त ओकर रेसिपी भी मोर चैनल म हावे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। अउ साथ में मैं ह ड्राई फ्रूट्स वाला भी कतरा बना के बताए हौं, त आप मन ला जे भी कतरा के रेसिपी देखना होही, आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। त जब शक्कर ह बढ़िया से घुल लिही, ओकर बाद हमन ऊपर ले डाल देबो एक कुटे हुए इलायची। आप मन एमा इलायची पाउडर के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो, पर कुटे हुए इलायची ले एमा एक बहुत बढ़िया स्वाद आथे। त हमर छत्तीसगढ़ में कतरा ला सिंपल तरीका से ही बनाए जाथे संगवारी हो, अउ सिंपल में ही एकर ओरिजिनल स्वाद आथे। त सब ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन चलथन कतरा बनाए के प्रोसेस म। त आज हमन कतरा ला थाली म बनाबो संगवारी हो। त ओकर बर मैं हर इहाँ देख सकत हव, ऐसे कढ़ाई में पानी गरम कर ले हव। अउ अब हमन थाली में हल्का से घी लगा देबो, एकर ले कतरा जो हे थाली म चिपकही नहीं। वैसे आप मन एला डायरेक्ट भी थाली में बना सकत हो संगवारी हो। त अब हमन कढ़ाई में थाली ला बढ़िया से सेट कर देबो। त आप मन अपन सुविधा के हिसाब से एला कोई भी बर्तन में बना सकत हव। अउ अब हमन एमा पेउस दूध ला डाल देबो। त एला हमन ढक के 10 से 15 मिनट बर अइसने ही ज्यादा आंच म पके देबो। त ये कतरा हर बहुत ही जल्दी बन के तैयार हो जाथे संगवारी हो। अउ जब एहर बनथे ना, त आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होही कि एला हमन दूध ले बनाए हन। एकदम एकर जो स्वाद हे, मिठाई कस आथे संगवारी हो। अउ आधा ला हमन एक साइड में ऐसे, ये देखो मोर करा केक टिन हावय, जेमा मैं हर बनात हव। त बीच म आप मन एला 10 मिनट होए के बाद एक बार चेक कर लेहू संगवारी हो। त कतरा ला पकत 15 मिनट हो चुके हे, त अब हमन एला हल्का से इसे चाकू डाल के चेक कर लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, कतरा जो हे चाकू म बिल्कुल भी नइ लगत हे। एकर मतलब हमर जो कतरा हे, वो हर बढ़िया से पक चुके हे। अगर चेक करत समय हर चाकू म लगही ना, त आप मन एला 5 मिनट बर अउ पके देहू। त अब हमन गैस बंद करके एला बढ़िया से ठंडा होए देबो। अउ जब एहर पूरा से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एमा ऊपर ले थोड़े से इसे पिस्ता वगैरह छिड़क देबो। त एहर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन एला डायरेक्ट भी खा सकत हव। पर जब आप मन इसे ऊपर ले ड्राई फ्रूट्स वगैरह छिड़कहू ना, त एकर ले एहर देखे म भी बढ़िया लगही अउ साथ में एला अउ ज्यादा खाए के मन करही। त अब हमन एला चाकू ले काट लेबो। एकर पीस ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हव। एला देख के तो मोला अभी ले लालच आथे संगवारी हो। अउ कतरा जो हे मोला बहुत ज्यादा पसंद हे, त मैं हर बीच बीच म बनाते ही रहथव। त त ये लो, हमर पेउस दूध के कतरा बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? अउ ये हर एक मिठाई ले कम नइ लगत हे संगवारी हो। साथ म जब आप मन एला चखहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू। एहर एते ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के कतरा जो हे कत्ता नरम बन के तैयार हो हे। एहर मुंह म जाते ही एकदम घुल जाही संगवारी हो। त आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करहू अउ एकदम परफेक्ट तरीका से कतरा बना के तैयार करहू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।